आई हमरा भारत के मूल निवासी 85 के लोग सब कोई के चरण छू के सादर नमो बुधाय जय भीम। हम व्यास रविराज रउआ सबके समक्ष आज एगो भीम जन्म के प्रसंग आवे जा रहल बानी, जेकर राइटर बानी हमरा धम गुरु बौद्धाचार्य राजदेव बौद्ध जी। लेकिन आई ओकरा पहले एगो सामाजिक गीत बा। ए धरती पर 3 गो लोग रहे, मनु लोग, बुद्ध लोग, भीम लोग। एक बार भीम लोग के मक्खी बुद्ध लोग में जात रहे लोग, बुद्ध चर्चा सुने खातिर। तिले रास्ता में मनु लोग पड़ गई। मनु लोग देख के मक्खी लो जाके कहता कि तू लोग का करता लो। गई लो देखता लो भीम लोग के मक्खी, तो जौन मनु लोग के मक्खी रहे लो उ लोग गोबर खात रहे लो। जब गोबर खाइल देखल तो कहलो कि चलो लो बुद्ध लोक में, ओइमे चलबू लो तो निमन निमन फल निमन निमन फूल के रसपान करे के मिली। कुछ मक्खी तैयार भइल लो जाए खातिर गइल लो, तो एगो जौन मक्खी रहे तौन गोबर खइले रहे वही मन चल गइल। जब ओइमे गइल आ जब ओकरा के फल के रस चुसावल गइल, पूछल गइल कि कैसन स्वाद बा, तो उ कहते हाँ इहो तो सन के लागता गोबरे लेखा। तो उ कहले कि बाप हो बाप, पहले अपन तनी मुहवा तू धो। बरस करावल गइल आ बरस करा के जब ओकरा के खियावल गइल तब कहती आहा हा हा धन हटे बुद्ध लोग। उहे सारा कवि के भाव लागता केंग से कि ताहर मनवा बसेला गोबर में, कि ताहर मनवा बसेला गोबर में, तू तो हौवा गोबारवा के कीड़ा। तोहर मनवा बसेला गोबर में, तू तो हौवा गोबारवा के कीड़ा। गोबारवा के कीड़ा, गोबारवा के कीड़ा, तोहरा बुध सुगंध ना भावेला, तोहरा भीम सुगंध ना भावेला, तुहरा आदत बा सहे के पीड़ा। हो तोहर मनवा बसेला गोबर में, तू तो हौवा गोबारवा के कीड़ा। चंदन भैया कवि जी और लिखत नहीं, तोहरा पूर्वज के जवन मरल से ओके परब त्योहार मनवल से। तोहरा पूर्वज के जवन मरल से ओके परब त्योहार मनौलस। नाश करे के हो नाश करे के हो नाश करके उठवल तू बीड़ा, नाश करके उठवल तू बीड़ा, तू तो हौवा गोबारवा के कीड़ा। तोहर मनवा बसेला गोबर में, तू तो हौवा गोबारवा के कीड़ा।
कवि जी लिखा तनी खूबे हिंदू धर्म में नहालो काहे नीचे अछूते कहालो खूबे हिंदू धर्म में नहालो काहे नीचे अछूते कहालो मंदिर गईला पर हो मंदिर गईला पर हो मंदिर गईला पर लागे जब एड़ा हो मंदिर गईला पर लागे जब एड़ा तू तो हौवा गोबार बाग कीड़ा तोहर मनवा बसेला गोबर में तू तो हौवा गोबार बाग कीड़ा कवि जी के कलम चलता है आगे लेकिन देखिए एगो बात हमरा याद पड़ गई कि तारा मंदिर गईला पर लागे जब एड़ा यह जीतन राम माझी शंकर जी के मंदिर में जल ढारे खातिर गई नी तो मंदिर के दूध से धोवावल गई तब वो लाज ना लागल कि हम हिंदू बनतनी उ तो दूर के बात बा रामनाथ गोविंद भारत के राष्ट्रपति जब वहाँ के गई नी तो मंदिर के पुजारी घेटिए में हाथ लगा के वो लोग ढा दलस तब वो लाज ना लागल अरे हिंदू बनता लोग कभी कहत रहे कि ना तू कहियो हिंदू रहल ना हिंदू बाड़ झूठे के कहे के हिंदू बनत रह बुध सुंदर रहिया बतवनी भीम बाबा भी चल के दिखवनी सुंदर रहिया देखवनी भीम बाबा भी चल के देखवनी सुखी जीवन से हो सुखी जीवन से हो सुखी जीवन से काहे जंग छीड़ा हो सुखी जीवन से काहे जंग छीड़ा तू तो हौवा गोबार बाग कीड़ा हो तो हर मनवा बसेला गोबर में तू तो हौवा गोबार बाग कीड़ा चंदन भैया और ये हमारे बौद्धाचार्य लिखत नहीं गाय के गोबर के गणेश बनाई के तोहरा के दिहल समूतावा पियाई के गाय के गोबर के गणेश बनाई के तोहरा के दिहल समूतावा पियाई के हो तोहरा लूर नहीं खे हो तोहरा लूर नहीं खे हो तोहरा ज्ञान नहीं खे चिन्हे के हीरा हो तोहरा ज्ञान नहीं खे चिन्हे के हीरा तू तो हौवा गोबार बाग कीड़ा हो तोहर मनवा बसेला गोबर में तू तो हौवा गोबार बाग कीड़ा
ए गीत के अंतिम पद लगता हमार धम गुरु बौद्धाचार्य राजदेव बौद्ध लिखतनी तू तो कबहू ना रहल हिंदू ना अबहू तू बाड़ हो हिंदू तू कबहू ना रहल हिंदू ना अबहू तू बाड़ हो हिंदू राजदेव हई हो राजदेव हई हो राजदेव हई हो दुख के जकीरा राजदेव हई हो दुख के जकीरा तू तो हौवा गोबारवा के कीड़ा हो तो हर मनवा बसेला गोबर में तू तो हौवा गोबारवा के कीड़ा तो हर मनवा बसेला गोबर में तू तो हौवा गोबारवा के कीड़ा अच्छा भैया ध्यान दी अब चली कथा पर राम जी राव सूबेदार रहनी मऊ रहे मकनिया अरे धांगनी रहली भीमा बाई कहनिया सन 1890 के बात बतावे जा रहल बानी मऊ छावनी में रामजी राव सूबेदार रहनी वहां के पत्नी भीमाबाई आए दलित समाज पर इतना अत्याचार होके इतना छुआछूत के माहौल रहे कि घर से निकले में मुश्किल रहे अगर दलित समाज के लोग घर से निकले तो लोग के घर में हड़िया टंगाओ कमर में झाड़ू बनाओ कि थूकी है तो यही हड़िया में आ चली है तो यही झड़ुया बाहर दी यही कुल्ही से पीड़ित सारा समाज रहे आ रामजी राव सूबेदार साहेब आ मैया भीमाबाई घर में बैठ के अगस्त के महीना बा आ राय का करतनी घरवा में रामजी राव बैठी भीमा जी संगमा मनवा में करीले विचार है भीमाबाई संगमा मनवा में करीले विचार है तीनों बरन के लोग के मिले सम्मानवा अपमान होला कहे हा मार है रामजी राव मैया भीमाबाई बैठ के यह बात वार्तालाप करता लोग 3 वर्ण के कहीं मान सम्मान मिलता हमनी के एगो वर्ण बा जौन वर्ण के नाम है शूद्र कहीं अपमान मिलता दोनों प्राणी सोचतन या का कहतनी कवन जतन करी कवन उपैया सम्मान बढ़ते हा मार है
गावा रहे। अभी बारे गुरु बक गावा रहे। यह बात सोचतनी सब है अगस्त के महीना धीरे धीरे दिन बीते लागल होत का बा। माता भीमाबाई के गर्भ में बाबा साहेब पल रहल बनी आ धीरे धीरे दिन बीतता का होता। अरे देहिया में छपल सपियरिया रहिया चलो न जाओ, रहिया चलो न जाओ। रहिया चलो न जाओ, रहिया चलो न जाओ। देह पिया रहीले हो मुहा घुघुवैले। रहिया चलो न जाओ, रहिया चलो न जाओ। हो मनावा में धइले बा फिकिरिया रहिया चलो न जाओ, रहिया चलो न जाओ। धीरे धीरे दिन बीते लागल आ तब तक ले उ दिन पूछ जाता होत का बा। 2 3 4 जब बीतले महीना मा राम जी सूबेदार घरे जन्मल बाड़े 14 लाला नवा। 2 गो 3 गो कौ गो होला आ 4 गो 9 गो। बड़ा इंग्लिश पढ़ ले बड़ा हो ई बार अंग्रेज के लइका जाए तो भाई अपना देश में अगर अंग्रेजो आई रहे तो हमनी खातिर भगवान बन के आई रहे। अगर उ लो ना रही तो बुझ कि कौन दुर्दशा भय रही। कितने हमनी के हक अधिकार दिला के गइल लो। निमन बात बाते कि बड़ा अंग्रेज लोग के राज देखा वाले बड़ा अंग्रेज के लइका बजावत रहे निमन बात बा। अब देखिए 9वां महीना जब चढ़ल बा तेने करी 1891 में अप्रैल महीना में 14 तारीख के बाबा साहेब के जन्म भइल बा। तो ई खबर लेके के जाता रामजी राव सूबेदार साहेब के बहिन रली जेकर नाम रहे मीराबाई। मीराबाई जा तरी सूबेदार साहेब के लगे आ जाके का कहतरी कि ये भैया जी मैं बधाइया लाई, कि ये भैया जी मैं बधाइया लाई। ए भैया जी मैं बधाइया लाई। रहू रही घरवा में बबुआ जन्मले
भीमा बाई के पुत्र भयो है। जब इतना बात रामजी राव सुनी तो कहनी कि हमारा घर बबुआ और 14वां रत्न खुशी के ठिकाना ना रहे। रामजी राव कहतनी कि बहन बोलत तारा कि हम का दे दी। बहिना कहतरी कि भैया हमरा कुछ न चाहिए। अरे जाके धगरिन के बोला के ले, धगरिन के खुशी बड़ा दिन लाई ए भैया जी मैं बधैया लाई। ए भैया जी मैं बधैया लाई। खुशी के बात सुन के रामजी राव धगरिन के घर पहुंचल बानी। धगरिन से जाके कहतन कि ए धगरिन चला हमरा घर बबुआ भल बड़े। जब धगरिन सुन ली तो कहते आहा रोज तो रहुआ कि हम जाइबे करी लेकिन आज पैदल ना जाए। रामजी राव सूबेदार वहां के सब आदमी धगरिन के भाषा बुझत नहीं थी। पूछत नहीं रामजी राव के धगरिन है बोला कैसे जैबू, कैसे जैबू? ठेला मंगा दी का? धगरिन कहते कि ठेला। अरे बाप रे बाप रे सिपाही के सूबेदार हैं। हमरा के ऊ डोली मंगाई, ऊ डोली जाओ ना। डोली में भीमा बाई आई रही कि हमके मंगा दिए सिपाही हमके मंगा दी ए सिपाही जी। भीमा बाई वाला डोलिया ए सिपाही जी। भीमा बाई वाला डोलिया कि हम तबे कि हम तबे जाए सिपाही जी रउरी महलिया। हो तबे जाए सिपाही जी रउरी महलिया। रामजी राव कहतन के धगरिन बोला तारा कैसन डोली चाहिए बोला। तू कहते कि बाप रे बाप रउआ सिपाही के सूबेदार रनिया हमरा उहे डोली चाहिए। रामजी राव कहते अरे बताओ कैसन डोली चाहिए। कहती या धगरी लाली लाली डोलिया के लाली लाली डोलिया रे डोलिया लाली लाली डोलिया के। सिपाही जी सब जाओ हरवा जई में लागल बाड़े सिपाही जी 32 कहरिया। हो लागल बाड़े सिपाही जी 32 कहरिया। रामजी राव कहतन के धगरिन हमारा नहीं क्या बुझा कि कौना डोली में आई रही। कहती कि ना हमरा वह डोली चाहिए। तमावा पितारावा के तमावा पितारावा पितारावा तमावा पितारावा के। तमावा पितारावा के तमावा पितारावा पितारावा तमावा पितारावा के।
जी रौरी महलिया। ये धगरी नाइल बड़ी नार कटाइल बा आयो भाट पौड़िया लो दुआर पर जुटल बा लोग आ देखी केंगा से गावत लो। हमरा गुरुजी के गुरुजी गावत रही गीत के। तो अप्रैल महीनावा 14 तारीख दिनवा आइल खुशी के घरिया हो। आइल खुशी के घरिया हो तो भीमराव जी जन्म लिहनी रहे रात अजोरिया हो। भीमराव जी जन्म लिहनी रहे रात अजोरिया हो। केहू सखी गावेला केहू सखी नाचेला केहू बजाव तट थोरिया। केहू सखी गावेला केहू सखी नाचेला केहू बजाव तट थोरिया। सकल दुआरिया भीड़ भइल बा नचल भाट पौड़िया। हो सकल दुआरिया भीड़ भइल बा नचल भाट पौड़िया। घर घर दर दर मंगल हो खतबा। घर घर दर दर मंगल हो खतबा। सकपाल दुआरिया ना सकपाल दुआरिया ना तो भीमराव जी जन्म लिहनी रहे रात अजोरिया हो। भीमराव जी जन्म लिहनी रहे रात अजोरिया हो। अब है न करी आ देखी वही 14 अप्रैल के दिन अपना बहुजन समाज के माई बहन बैठ के आ केंग से सोहर गावता लो। कवि के भाव लागता कहाँ हवा में रविदास कहाँ हवा में रविदास हे बहुजन हे बहुजन मिले भीमरावतीनु घरवा सोहर होला है। मिले भीमरावतीनु घरवा सोहर होला है। हे बहुजन कहवा में जाना मिले भीमरावतीनु घरवा सोहर होला है।
आज देखिए बाबा साहेब के सोहर में हमरा बिहारी स्टूडियो धर्मेंद्र यादव जी के हाथ से हजारों हजार रुपया के धनराशि प्रदान भई सोहर पर मोहर आई। आ देखिए हमारा मनोज भैया बालापुर निवासी हो के हाथ से हजार हजार रुपया के धनराशि प्रदान भई। आ देखिए हमारा फूफा के हके प्रेम दीवाना व्यास जी हो के हाथ से पुरस्कार आई। हमारे देखिए चाचा बड़ी सुंदर कलाकार व्यास विजय रंजन जी हो के हाथ से सोहर पर पुरस्कार आई। हमारा बेंजू वादक छोटू भाई प्राणपुर निवासी उनको हाथ से पुरस्कार आये। आई देखिए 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 हमारा चंदन भैया के हाथ से भी पुरस्कार आ गए। पिपरा निवासी आज इहो के देखी लो, इहो के खुशी में बाबा साहेब के बधाई में इहो के नाल तबला से जय भीम बजावत रहनी देखी लो, रघुवर का सुने के मिल जाए। बड़े रुपया पुरस्कार है हमारे तरफ से नमो बुधाए जय भीम बा। लेकिन यही गीतिया के अपने के यहाँ के माई बहन लोग देखी के गावे ला लो लोमनी में जन्मी सिद्धार्थ गौतम तका सी में रविदास का सी में रविदास है बहुजन। लोमनी में जन्मी सिद्धार्थ गौतम तका सी में रविदास का सी में रविदास है बहुजन। हे बहुजन मऊ छावनी जनमी भीमरावत तीनू घरवा सोहर होला है। हे बहुजन मऊ छावनी जनमे भीमरावत तीनू घरवा सोहर होला है। केकरा गोदी जन्मी सिद्धार्थ गौतम तक केकरा गोदी रविदास है। ये बहुजन केकरा गोदी जन्मी भीम बाबत तीनू घरवा सोहर होला है। माया गोदी जन्मी सिद्धार्थ गौतम तकारमा गोदी रविदास कारमा गोदी रविदास है बहुजन।
हे बहुजन भीमा गोदी जन में भीमरावत तीनू घरवा सोहर होला हे। हे बहुजन भीमा गोदी जन में भीमरावत तीनू घरवा सोहर होला हे। देखी देखिए हमरा फिर पुरस्कार आ गई धम गुरु पौधाचार राजदेव बौद्ध जी वहाँ के हाथ से 100 रुपये पुरस्कार आई हमारा तरफ से नाम बुधाए जय भीमबा। आ देखिए बड़हरिया के अम्बेडकर नेशनल मिशन के संस्थापक हरिलाल रमन उर्फ प्रज्ञादीप कुमार साहब के हाथ से भी पुरस्कार आई हमारा तरफ से नाम बुधाए जय भीम। आ देखिए बड़हरिया के जितना भी कार्यकर्ता बनी सब कोई के तरफ से पुरस्कार आई हमारा तरफ से नाम बुधाए जय भीम। कवि के भाव लगता के हो लुटावे अनधन सोनावा के हो प्रेम सुमानावा के हो प्रेम सुमानावानु हो बहुजन। हे बहुजन के हो लुटावे ज्ञान रतनावा तीनू घरवा सोहर होला हे। देखिए देखिए हमरा तरवारा निवासी गुडू भैया गुडू बौद्ध के हाथ से भी पुरस्कार आ गई हमारे तरफ से नाम बुधाए जय भीम। तथागत भगवान बुद्ध के करुणा वहाँ के घर पर बरसत रहो दुअरा के भाग आंगना के सुहाग गोदी के सिंगार हमेशा हंसत खेलत रहो। कवि के भाव लगता दो धन लुटावे अनधन सोनावा तो संतोष प्रेम सुमानावा तो संतोष प्रेम सुमानावानु हे बहुजन। कहीं कहीं रघु भी रविदास जी के पिताजी के नाम लिखल बटे। हे बहुजन राम जी राव लुटाई ज्ञान रतनावा तीनू घरवा सोहर होला हे।
के हो दिहले उत्तम ज्ञानवा के हो मन चांगा कइले के हो मन चांगा कइले बहुजन हे बहुजन के हो दिहल दली तन के मुक्ति तीनू घरवा सोहर होला हे हे बहुजन के हो कइले दली तन के मुक्ता तीनू घरवा सोहर होला हे बुद्ध बाबा दिहले उत्तम ज्ञानवा त रविदास मन चांगा कैले है ए बहुजन दलितन के मुक्त कैनी भीम जी कैनी त तीनू घरवा सोहर होला है। चलो वो जगह पर छोटू भाई फेर धाम गुरु लिखी के भे जाइले बहुजन हे बहुजन व्यास रविराज सोहर गावेल गाई केसु नावेले हे बहुजन रविराज सोहर गावेल गाई केसु नावेल